नागराकाटा प्रखंड कर बामननगा टंडू जे बाढ़ से पीड़ित है और बीते 5 तारीख जब बाढ़ आलक उस जगह में तो काफ़ी आदमी मने इस चीज़ के जान लाए और तराई डुअर्स डुअर्स कर कोना कोना, तराई कर कोना कोना से आदि मने सहयोग करे के लगे। एगो मानव ही मानवता का सेवा करत है, इस चीज़ के संदेश के देते हुए यहाँ काफ़ी आदमी मन लगातार रूप से गाड़ी गाड़ी भर के खाए कर सामान हो या प्लास्टिक हो या पिंधे कर कपड़ा हो, अलग अलग चीज़ मन के लाइन के यहाँ सहयोग करत है। आज विशेष रूप से हमें देख ले मिलत है जे कि तराई कर फांसी देवा हसकुआ से भी कुछ समाज सेवी मने आज यहाँ पहुँच चुका है, जे मन ना कभी बामन नगा देख रहा है, ना कभी आए रहा है, लेकिन आज जब वो मने जान लाए कि सोशल मीडिया के माध्यम से जब उमन जाने सकलाए कि यहाँ बाढ़ से पीड़ित आदमी मन आए, यहाँ उमन के जरूरत है, उमन के खाना का जरूरत है, जब जाने के लिए सकलाए तो वहाँ फांसी देवा और हसकुआ से भी दूर से, बहुत दूर से यहाँ आदमी मन आलाए, आई के जे सहयोग कर हाथ बटा है। बहुत ही दयनीय स्थिति में यहाँ कर आदमी मन रहा है, उमन के सहयोग कर लेकिन उमन आगे आ है। और विशेष करके बताया दो जे आइज हसकुआ से फांसी देवा से जे आदि मना है उकर में जे समाज से भी विशेष करके जे है प्रभा तिर्की चाको जी है, जे मिसेस प्रभा तिर्की चाको जी, उकर अगुवाई में यहाँ जे वितरण होत है। तो हमरे मने उमन से भी बात करब जे इतना दूर से जिस उद्देश्य से लेके आया है, जिस उद्देश्य के लेके आए हैं, उमने काफ़ी दूर, उमन कभी इस जगह के नहीं भी सुन रहे हो, नहीं भी जान रहे हो, लेकिन आज आ है। एगो मानवता ही, मैं बार बार ये चीज़ के बताना चाहता हूँ, एगो मानवता ही मानवता का सेवा करते है और सभी कोई मिल के इस जगह में आए के जिस प्रकार से वितरण करत हैं, ये बहुत ही ज़्यादा एक दूसरे के उदाहरण कर और काफ़ी गाड़ी गाड़ी भर के यहाँ आदि मने अपन सहयोग कर हाथ बटा है। ये खुशी कर बात है के और जनता का लेकिन एगो अच्छा मैसेज जाला कि आइस डुअर्स तराई किस प्रकार से मिल के एक दूसरे का लेकिन सहयोग में आगे बढ़ते। तो हमरे मैंने विशेष बात करो यहाँ का जे विशेष करके जे डुअर्स सेवा मिशन कई के यहाँ जे समाज सेवी मना है और विशेष करके जे प्रभा तिर्की चाको जी आए हैं, हमरे मन उमन से बात करब जे उमन कर उद्देश्य और उमन का का लेके, का का सहयोग लेके आए हैं, बात करके जानो का का मिल हाँ, मिला चाउर मान, सब्जी मान, मुरी, पटल मान, मोमबत्ती। तो ओहे दिन से तो मिलते आए ने? नहीं तो हिने गाड़िए नहीं ढुकत। इन्हें गाड़िए नहीं घुसेला? नहीं। हमार बीच लाइन के आदमी नहीं कोनो होई है, कह के गाड़िए नहीं ढुकाई के होत रहे। और ये एरिया में गाड़िए नहीं आवत है? आवत रहे, ई एरिया में गाड़ी आवत रहे नहीं, गढ़े गढ़ा चल जात रहे नीचे डाले, हिने ऊपर बटे नहीं आवत रहे। अच्छा, तो आज तो मिल आज तो अच्छा से खाना वाना भी मिली भाई? हाँ। के क्या है घर में? घर में ढेर परिवार है। हमार दू गो बेटा के जवा है, चार गो छुआ, बड़े बड़े नाती मन है। सब लोग डूब गेला, नक्शा तक्शा सब चल गेला। तब तक मत डालिएगा जब तक मुँह से मुँह से हाँ, जाइ हाँ, छै मैं पानी डालूंगा ही पी नहीं। के नाक मुँह न्यूज मीडिया से 200 एकदम उधर टाटी मन ने छाइन चल काठी ने गोड़ मन के लाइक की थी। घरे के रहला? घरे के आए? एकले। मोह एकले रहन हुने। एकले है। और हिने तो मोर बेटा पुतो मन रहन। खोजबे नहीं हल नहीं तो दूसरा मन निकल। सब मोर ओढ़े पिन्हे सब फसाई गेला। खाना मन का खा ले आज? आ चिवड़ा दो दिन दे रहे सके। बसन बर्तन नखे घरे? बसन बर्तन आहे? बसन बर्तन सब भसाला, खा दू तीन गो पैसे कोनोते, बाल्टी साल्टी सब फसाई गेला। एखन चाउर मन देवत है सके झोकले? चाउर लगला सके, देवेल भात पकाइन सके। अच्छा आय मर। मैम, यहाँ डुअर्स सेवा मिशन बोल के एक बैनर भी दिसत है, तो का है और एकर मिशन का है? मोर मिशन तो इसने आगे से ही छोटे सन मिशन रहे, काहे कि मोके केकरो दुख देखल नहीं जाएला। कोनो भी कष्ट होल, हमें हमेशा आगे बढ़, चाहे वो छोटे हो चाहे बड़े हो। एखन ई इतना बड़का समस्या हम दुआर से ई में देखली, बाढ़ कर कारण से आदमी बहा गए, आँख कर सामने मोरे के देखो थी। खाए पिए के तो छोड़, एकदम माने जिंदगी निकल जाई है, ऐसे निकल जाई है ना। पूरा कांदा रोवा सब देखो थी से कर, लेकिन हमें सोचली थोड़े से मदद करो कि खाए के लेकिन कम से कम उमन लेकिन मिली। घर द्वार तो नहीं देवे सको हमें एखन इतना जल्दी से, लेकिन उमन के हमें चाहिए कि उमन कम से कम खाए में कमी ना हो। ऐसे मिशन हमार ये चीज़ मैं अकेले नहीं कर सको। मैं प्रभात किचा को अकेले कर नहीं सकूँ, कहीं कि मैं हमार हुआ कर जितना हुआ मना है, यंग जनरेशन है, उमन के मैं प्रोत्साहन दिलो कि तोहरे मन कहीं से कलेक्शन करके लाना और हमनी हुआ जाए करके थोड़े सा सहयोग देवे सको। ताकि उमन कर जे दुख कष्ट में, खाए पिए कर जो दुख कष्ट है के, वो दुख कष्ट में हमें उमन के सहयोग दे सको के हमें आज ये मिशन निकला ही। और हमार ये फांसीदेवा ब्लॉक से हंसकुआ कर माध्यम से हमें आज जितना जुगाड़ कर लिए खाए के लगिन, उमन लगिन दाल, सब्जी, ये सब लेके आ ली और उनके देवती ही अगर अवस्था देख करके हमने मन के जे लागो थे कि हम और जितना भी कर सको करो। और ये चीज़ के मैं कहबो कि जितना आदमी देखो थे ये सब समस्या के, सब कर अपन दिल के और अथी के थाइम के जितना हो सके कोशिश करबन और सरकार जितना जल्दी ये मन कर जे अवस्था है, ये अवस्था से उभरे, ये हमार गुहार भी है। रौरी का परिचय? मोर नाम प्रभा तिर्की चाको, हंसकुआ, दुलुछड़।